आंखें मिलाना तो बहुत दूर की बात है, बीच से फाड़ के रख देंगे साली को। के है यो? इतनी जबान क्यूकर लड़ाण लाग रही तू? अरे इतनी मत, तू मेरे को मार के। अच्छा, तू काल के आयोड़ी, तू बरतेगी इन रुपयां नै। अरे सारी पलसण खोस ली, बीड़ियां के तो छोड़ देंदा, 150 रुपये दुकान आला बाणिए के दे के आणे थे। बीड़ी पीण नै रहण दे बाबू, करी जा सारी रात खर खर, ना आप सोवै ना मन्नै सोण दे। छोरा, तेरा यो भी है ना, यो बहुत गंदा सै। इस बात खातर तन्नै वा बहू छोड़ के चली गई। उसमें कमी थी, जिब छोड़ के चली गई वा। अर सुण, घणे भाषणबाजी ना कर। कमी उसमें कोनी, कमी तेरे लक्षणां में थी, जिब छोड़ गई। तन्नै अपने बाप की कदर कोनी, लुगाई की कदर कित तै करै था तू? ठीक सै, खा ले टिक्की रोटी। अरे, हमने थोड़ी दे सरकार या तनख्वाह। अरे, म्हारे बुड्ढा ने दे सको, धी बेटी आ जाए, उसके हाथ पर धर दे, थम अपना लियो और कुछ मंगा लेके पार जाओ। बुड्ढा की बस उस दिन कदर सै जिस दिन पलसण मिलै है। तो बाबू, तेरा के काम आ, मेरे भी है, मैं बरत लूंगा, मेरे सौ खर्चे हैं। भाई, गाबरू पड़्या है, कमा ले कुलदीप, हैं? तेरे लिए पिलसण नै के चाबूंगा पाछे इसनै मैं? कर दिया दिमाग खराब, सारा मूड की इसी तीसी कर दी। अच्छी तो बाबू की पिलसण ले ली री, बाबू ने दिमाग खराब कर दिया। भला जमाना कोनी रहा भाई। बुड्ढा, ले पिलसण दे। ए बेटी, पिलसण तो कुलदीप ले गया भाई। कुलदीप ले गया? कुलदीप क्यों ले गया? बेटी, मैं तो आण के आड़ै बैठा अर वो आड़ै बैठा था। आंदे ए गोज टटोल दी, ठाडे में दाव ले गया, बीड़ियां के रुपये ना छोड़े, बाणिए के 150 रुपये दे। घर में खर्चा ना होंदा के? बेटी, वो है, अर मैं तो इब न्यू ल्याया था, मैं जांदे ए अर मेरी बेटी ने दे दूंगा सारे रुपये। घणी बेटी बेटी ना करे। आए, रोटी पो ली के सृष्टि, न्यू बता बेटी। पो रखी रोटी, पहले पिलसण दे, कड़ै है पिलसण? कित लको रखी तन्नै वा? ये कित लकोऊं था, देख ले बेटी, ले गया कुलदीप ही, देख, कौन है? कुलदीप के करेगा पीसा का? मन्नै के बेरा बेटी के करेगा, हैं? न्यू बोला, मेरा सौ काम है बेटी, चाहे कुलदीप ल्यो अर चाहे थम ल्यो पिलसण, मन्नै तो कोई आंट नहीं बेटी। क्यां के सौ काम होगे? उसने सारा दिन पैर भिड़ांदे हांडणा है, इसा भला होंदा तो वा बहू भी निपट जांदी। बेटी, ये बात कौन समझावै उसनै? पर लाडो, ए, तन्नै तो देख मैं बेटी बेटी करे जा, ए, तू तो बाप के ढाळ इज्जत कर लिया कर, ये मेरे जामेड़े तो कोनी करदे लाडो। क्यां की इज्जत कर लूं, लक्षण कोनी तेरे इज्जत कराण आले। आए बेटी, के गलत कर दिया है मन्नै? क्यों ना मेरे लक्षण है? ना किमे काम धाम करणा, ना किमे, आड़ै बैठा रहो पूरे दिन, जाके भैंसां नै संभाल के आ है। ए बेटी, ये बांधा संभाल के पाणी प्या के छाया में बांध के आया हूँ। डांगर ढोर का सारा करण लाग रहा बेटी, थारे घर नै काम करवाओ, कदे पोचा लगवाओ, कदे किमे करवाओ, मैं सारे दवा करण लाग रहा। के कर दिया सारा काम? गोबर भी तो फरोले, एक तो ठाण में पड़्या है। बेटी, ईब गेर आऊंगा, पलसण आला नै रुका। गेर आऊंगा नहीं, खड़ा हो ले। यार, भूख लाग रही बेटी। आड़ै कोनी रोटी राटी, पहले गोबर गेर के आ। लाडो, दो रोटी दे देंदी ना, फिर मैं गेर के गोबर। खड़ा हो, पहले गोबर गेर के आ। ए, मैं बेटी पर रोटी लेण खेत में चला जांदा, इन्हें की नो रकम ताई। ते जा, रोटी राटी बे कोनी बनाऊं मैं, इतने जा गोबर गेर के आ जाइए। अच्छा रासा होया भाई। दी जाओ इन्हें फ्री फंड में पाथ पाथ के। ओह, तिस्सी लागी। ए सृष्टि, बेटी पाणी ले आइए। ले आऊं माँ। ये तो सही वीडियो आ रही है। ले माँ। क्या लग रही है? ये देखिए, खेज में बढ़िया वीडियो आ रही थी। वीडियो तो बढ़िया है। आए, नू बता, वो तेरा सुसरा कड़े जा रहा है? आड़े था। आड़े था? अरे आड़े बैठा था, पिलसण मांगण गई थी, पिलसण तो दे दी कुलदीप तै, अर मन्नै नू कहा भूख लाग रही बेटी, मेरै रोटी घाल दे। हाँ, इसकै जमा ए शर्म कोनी आंदी इसनै। इतनी नाटी थी, उसने कुलदीप नै ना दिए पिलसण। शर्म होती तो पिलसण लेके मेरे पे देंदा ना। और उसकै इतने लागै हैं, अकल कोनी लागदी जमा ए। अकल नाम की चीज कोनी जमा भी, धाप के बेशरम हो रहा है, कितना ही कह लो, कितना ही मार लो। ए नकटा सै, नकटा का किमे ना होया करदा, कितना ही मार लियो और कितना ही पसार लियो उसनै। बस। मैं भी बतेरी कहूँ, उसकै ना अकल लागदी माड़ी सी भी। ए ठीक सै माँ, तू क्यों भुंडी होया करे, मैं बतेरी उसनै संभालन नै। ए भुंडी तो के, मन्नै ना अच्छा लागता वो। अच्छा तो मन्नै भी ना लागदा, फिर इब कड़ै भेज दूं? दुनिया नू कहेगी, सासू मरगी थी अर धक्के मार के सुसरा भी काढ दिया। हे बेटी, इन लोगां की तो शर्म मारै है, नी तो मैं नी काढ देंदी इसनै घर तै। बेशरम है कती जमा धाप के। बेशरम कही तो बहुत कही, बेशरमा तै भी ऊपरली पैड़ी पर जा रहा है वो, वो ना मानण का किसे की भी। हाँ बेटी, ये रसोई में खुड़का किसा हो रहा बर्तना का, बिल्ली तो नी बड़गी हो? बिल्ली वाली ना है, बुड्ढा है, बर्तन साफ करण लाग रहा है। इब गेर मैं तो गोबर पाथ के आया था। ठीक सै, उसनै तो काम में लाए रख्या कर, इन्हें जोगा है वो। न्यूए काम देगा यो। सब्जी भी बढ़िया बना ली है। बना तो ठीक ली है, पर घणी ना तारीफ ना करा कर, ना सर पे बैठ जाएगा यो। या तो मैं तेरे आगे कहूँ हूँ, उसके आगे कहूंगी तो सिर पर तो मन्ने बेरा बैठा बैठा है वो। मेरे गेल लागेगा ना बातें, मैं तो उसने दबा के राजी हूँ, बातें इसी फोड़न लाग जे है वो माँ समधी। चले आजा। तो रहण दे इन चीजां तै, इन बातां तै तू दूर रह, ठीक सै? ले मैं रोटी खा लूं, रोटी खा ली तने? ए, मैं छिकी बैठी हूँ, मैं तो रील सी दिखा दे दोबारा, मन्ने तो मजी लाग रहा। ए तो तेरे धोरे तो धरया रहे, फोन देख ले, ले देख। इतना बंद कर दिया इसका भी लॉक, मन्ने खोलना ना आवे। मैं खोल के दे दे। ले, और मैं एक बार देख आऊं, इसे एक के बर्तन मांजण लाग रहा है। मैं देख। ठीक सै, उसने नुए राख्या कर पहले काम में, नहीं तो बिगड़ जेगा वो। ठीक। पहला कसर ना घाल रहा। अरे इब काल है ना पिलसण आवे, पहले ही ले लिए। देखूंगी, देखा किसी पिलसण देगा वो। वो तो बेरा नी के कौन दे, उसके तो दो तो भी देंगे पिलसण। मन्ने अपणिया पा लेण दे, फिर देगा वो। एक बात बता, मन्ने गाम आले उलाहना देण लाग रहे हैं, तम बाबू पे भरोटी मंगवाओ हो। ना, कौन कहवे बाबू पे भरोटी मंगवाऊं? मैं तो कदे भी ना करदी सा, खुद जाके ले आऊं खेत में। झूठ क्यों बोलण लाग रही है? वो चाचा बनवारी आला सचिन झूठ बोल रहा था के, न्यू बता। तो एक दिन तबीयत खराब थी, मंगवा ले, तो कौन से चाले हो गए? एक दिन कोनी, रोज ल्यावे सै। मेरे आगे इतनी सूधी छिपकली मत ना बने। सारे घर के काम करवाण लाग रही बाबू पे, मैं के देखदा कोनी? अरे लुगाई, किमे तो शर्मा ले। बता, मेरी माँ मरगी तो तम न्यू दुखी करोगे के मेरे बाबू ने? न्यू बताओ, इस घर में मैं के एकली रहूं, एकली खाऊं के? एक आधे दिन तबीयत खराब हो जाए तो करना भी पड़ जा। के जुल्म हो गए रे, एक वो आपकी बहू ने भजा के सारा दिन घर तै बाहर डक डक रहे है। कौन रहे है? कुलदीप। तो फिर वो तो रहेगा, आदमी ने सौ काम हो, तन्ने के बेरा डक डक रहे है। अगला काम धंधा देखा आपका। अच्छा, के काम है उसने? एक भी पैसा देवे घर के खर्चे खातर? तो पीसा किसने देगा वो इबे? पीसा वाली तो जाली। देवेगा क्यों ना, इस घर में खांदा कोनी के रहंदा कोनी? अब उसके लत्ते ना धोती मैं। पर इतना तो खेती बाड़ी वाला सारा लगवा रहा है, जमा निठल्ला कोन्या घूमदा वो। कुछ ना करदा वो, न्यू आस की बाजी मांडे सब दिन। शर्म आवे है, जेठ सै वो तेरा। जिसा है उसा तो कही जागा, जेठ है तो क्या हो गया? तन्ने तो जमा ए शर्म तार के धर दी लुगाई। मन्ने क्या की शर्म तार दी? तैं ना अपने काम में ध्यान रखा कर, फालतू घर की बात में ध्यान देने की जरूरत ना है। हाँ, मैं इस घर में रहंदा कोनी, इस घर का सदस्य कोनी, मैं ध्यान ना रखूं। फिर घर का सदस्य तो तेरा काम है घर में खर्चा देना, के सामान खत्म हो रहा है वो ल्याके देना। ये घर की लुगाई वाली बात करने की ते रहण दे, तन्ने के समझाऊं? तन्ने तो बस एक ही चीज दिखे कि हर बात में मेरी गलती है। न्यू ना देखा या एकली रहे है, परेशान रहे है, बीमार रहे है, एक आधा काम करवा ले तो के चाले होगे। अच्छा, काम कराने ने मेरा बाबू दिखे है बस तने? तेरी माँ भी आ रही है, उस पर कराया कर काम। मेरी माँ के पैरां में दर्द रहे है, समझ गया? हाँ, मेरा बाबू का किमे कोन दुखदा है। वो तो भगवान ने लोहा बना के भेज रखा है, किमे काम करवा, 24 घंटे बळद की ढाल काम करवा। शर्मा ले, आज भी कहूँ तने, फिर कोनी तेरे पल्ले पड़दी। तने तो हक की बात कह दे ना, तेरा माथा बस। क्यों जाड़ी भींचण लाग रहा मेरे कानी? अपने बाप ने समझा, सुथरी ढाल काम कर लेवे। मैं अपने लोगां ने क्यों बतांदा हांडे घर की बात? हाँ, लोगां ने क्यों बतांदा हांडे? लोगां का आँख कोनी के, लोगां ने दिखदा कोनी? लोगां ने दिख्या कम करे, अर बताई घणी जाया करे, अर वो ही सिखावे है जा जाके, मन्ने सारा बेरा है। फिर इसे काम ही क्यों करवाओ? लोग देखें और फिर बतावें। क्यों बिना बात की बहस करण लाग रहे हो? मैं किमे ना बतांदी लोगां ने, ना किमे दिखांदी। एक आधा काम कर ले, किमे घिसदा कोनी उसका। एक आधा काम कोनी, घर के सारे काम करवावे है। कौन सा काम करवादी देखियो थमने मैं? देखियो क्या आज ताईं? पोचा तू मरवाण लाग रही, कासण तू धुआण लाग रही, और के करवाओगी न्यू बता? हैं? जो लुगाइयां के काम हो है ना, वे सारे मेरे बाबू पे करावे है। तो तू गोबर भी गिरवाण लाग रही है, बता। कोनी गिरवाती मैं गोबर, लोग न्यू झूठ कहण लाग रहे हैं। सही कहे भाई, तू एक सच्ची सावित्री आगी, सारा गाम राम झूठी बोली मारे है। ना तन्ने 24 घंटे मेरे ते लड़न ते मतलब है, कोई बैठ के प्यार ते बतलाओगा। प्यार प्रेम ते समझाण लाग रहा हूँ, अगर लड़ना होंदा ना, दो मारूं जबाट। इतनी है के हिम्मत तेरी, मार देगा मेरे? 2 मिनट लागेगी, अपने भाई ने बुला लूंगी फोन करके घर तै। ये काम तो करे देगी, अच्छा काम तो कदे होया है कोनी। देख कितना छो आवे है। यो अच्छा ना कर रखा के तेरा घर बसा रही? न्यूए बसा रही। तीन तीन मलंगां ने अकेली संभाल रही, घर का सारा काम करके तेरे लत्ते धो के दूं। कौन सा काम है? घर का काम ना करती मैं? हाँ, हाँ, करे तू काम है। इसतै आच्छी तो एक नौकरानी ले आंदे ना, वो टेम पे बना के दे देंदी। फिर लगा ले, गोज में तो 10-15 हजार रुपये लागेंगे ना, जित हमने बेरा पाट जाएगा। अरे मैं न्यू सोची थी क्यों खामखा लोगां का हांसी करवावां, अपना बस रहा ना, बस जान दे। ना वो तेरा भाई देवे घर में एक भी पैसा, ना तेरा बाप देवे। तो मैं देण लाग रहा हूँ ना। फिर अपने आगे की ना सोचनी के, अपने बालकां की ना सोचनी के? आगे की ना सोचनी के, बालकां की ना सोचनी के, सोचण आला बैठा रहे, सारा तू ही सोच लेगी। तेरा काम है घर का काम करना, बस वो करया कर, उसते फालतू बात ध्यान ना दिया कर तू। जिसे तेरे लक्षण है ना, तो मन्ने सोचनी पड़ेगी सारी आगे तई की, तै ना सोचे किसे की भी। रहन दे, कोन्या, मन्ने बेरा है, लुगाई गुद्दी पाछे मत होवे, कोनी इतना दिमाग तेरे में। तन्ने तो बस अपना भाई अर अपना बाप दिखे है, दूसरा दिखदा ना कोई। अर मेरी तो तन्ने कोई इज्जत ए कोनी। तन्ने तेरी माँ दिखण लाग रही रे, हैं? तेरी माँ तै छोटा काम कह दूं, एक दिन मन्ने कही थी, माँ ठीक सै, दोनों माँ बेटी जाके एक भरोटी काट लेइयो। ना, मेरी माँ पै के भरोटी आवैगी, मेरी माँ ने तो कदे दाती कोन चलायोड़ी। तो सही कहूँ हूँ। और मेरे बाप माँ गई है के कदे खेत में? अर तेरा बाप तो पहले तै खेत का काम करया करदा, तेरी माँ आगे तो बड़ा कर लिया करदा, वो सारा काम भाज भाज के आगा, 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 आगा। और इब जोर आवे उसके। अच्छा, तेरी माँ ने कोनी करोड़ा कदे? मेरी माँ ने कदे ना करया खेत का काम। रहण दे, तन्ने देखण गए थे ना, जिब तेरी माँ बोली मारे थी, बोली मेरी बेटी ने सारा काम आवै, खेत का घर का किम्मे करा लियो, किसे काम में भी कोन बख्शे, अर आड़ै आंदी देख लिया, आवै बेटी ने गोबर। फिर के ना करती मैं, सारे घर के काम तो करण लाग रही, खेत का करण लाग रही, और के चाहो था मेरे पे? दिहाड़ी पे चली जाऊंगी मैं। अरे क्यों बार बार कुहावै है? मन्ने दिखण लाग रहा है, शीशे की ढाल किसा काम करण लाग रही है तू। दिखदा तो इतना ही, बोल दे ना। बोल दे ना, कद तक चुप रहूं? न्यू बता दे, तमने रोटी खाणी है? खुआ दी रोटी तो बढ़िया ढाल तो खुआ दे है, हैं? कदे न कदे इसी रोटी खुआओगी, पाछे कदे खाण की जरूरत कोन पड़ेगी। रे न्यू कोन्या सोचदी, बूढ़ा आदमी दुखी होवे है, लोग ताने मारण लाग रहे, और किसे ने कोन कहंदे, उसमें तेरी ही बेइज्जती है। लोगां का तो काम है दूसरा के घर में झांकण का। लोगां की ना सोचा करो सारी हाण। अरे सुथरे ढाल ज्यूकर चाल रही हूँ ने, न्यूए चालण दो सब क्याहें ने। फालतू बकवास करने की जरूरत ना है उरे बैठ के। बकवास किसे टाइम धोरै बैठ जाओ, तन्ने ये बकवास आ है। बकवास भी मैं करूँ, हैं? ठीक सै बाबा, तू जा, मेरे तै बोल्या ना कर, मेरा दिमाग खराब ना करया कर, ना किसे ना किसे दिन यो पारा हाई हो जाएगा, और के बेरा मैं के का के कर बैठूंगा। बोलण पड़ोसियां कै जाऊं, पड़ोसियां धोरै बैठ के बतलाऊं के तेरे धोरै बैठ के बतलाऊंगी? जब बोलेगी ना, तो बोलण आली इज्जत भी दिया कर अगल्यां ने, हैं? सब दिन तो जी जी जब मेरे बाबू की सेवा करे, जब उसने टेम पर रोटी देवे, रोटी ना देती मैं तेरे बाप ने। देती ना रोटी। कि हाँ जी, मैंने यो काम कर दिया, जब सुथरी लागेगी, जब तेरे तै इज्जत तै भी बोलूंगा। किम्मे कर लियो, कितने सुथरे ढाल कर लियो, तन्ने ये बकवास करनी, तन्ने कदे इज्जत देणी तो आई ही कोनी। अरे साची बात कह दी, आंख म्ह आंगली मार दी, वाही बात है वैसे। तन्ने तो या बकवास ए दिखे है, कदे भी तेरे तै हक की बात कह दूं ना, न्यू हो जाए जणू के मेरे तै कहवे क्यों है। मैं न्यू बूझण आई थी, रोटी घाल के ल्याऊं हूँ, खाओगे कि रुक के खाओगे? मैं आप खा लूंगा घाल के, जा खुआ दी रोटी, मांडे पो दी। ठीक सै, थारा जी करे तो खा लियो, ना टाल कर दियो। सारी हाण मेरे सर पर चढ़ना, किसे टाइम देख ले। सर पर चढ़ना, तू बड़ा चौबीसी का चौंतरा है। सारे घर में ढूंढ लिया, देख क्यूकर खर्राटे लेण लाग रहा है। चौधरी! चौधरी, तू ठीक है? मैं तो सोचा कि वा सृष्टि आ गई। सृष्टि आएगी, वो काम पड़या सारा, देख हारा कितना भरया पड़या, रात का गेरया कोनी गया। चौधरी, सारा दिन का लाग रहा था, हार गया, सोचा थोड़ी देर बैठ के आराम कर ल्यूं, फिर आंख लग गई, बेरा ना लगे, कर दूंगा। आराम ने रात कां खातर बनाई है, आराम ए करण खातर बनाई होगी। चौधरी, उम्र गैल तक जाओ है, उम्र भी देख ल्यो, के हो रही है, सारे दिन बूढ़े आदमी तै इतना काम हो है? हाँ, जमा ए नी टूट्या मरे काम में, के काम सैं, दो काम सैं घर के, ये ना करे जांदे। के करूं चौधरी, ये बहू बेटे हैं ना, इसे दुखी कर रहे हैं। बस मर जा ना ठीक रहूं, थारी चौधरण मरी ना, जे मैं भी उसकी गेल्यां मर जांदा ना, चैन पांदा, गंगा नहाया हो जांदा। के बोलण लाग रहा, बहू बेटे क्यों दुखी कर रहे हैं तन्ने? चौधरी, हल में जोड़ रख्या तू। आपने नहीं दिखदी, अपनी बेटी तै माँ ने अच्छी शिक्षा देनी चाहिए, और आप अपनी बेटी की मेर ले रहे हो। थारी चौधरण मरगी, किसे आगे रोण जोगा भी कोनी, ना किसे ने बताण जोगा। तेरे आगे तो दुख रो लियो कम तै कम, तू तो मेरी बात ने समझण की कोशिश करे। कितने नहीं तेरे में दुख पड़ रहा, और बड़ी कोठी में राज करे है, ये दोए तो काम करे है, इनमें भी टूट मरया तू। चौधरण, सही कहा है, मौज कर रहा, और मेरे जिसी मौज रामकिशन ने भी ना दे। और चौधरण, इसी मौज हर आदमी ने मिल जाए ना, किसा के दुख रोण का ना होंदा। और जिस आदमी की लुगाई मर जाए ना, उसका जी जाणे है, वो क्यूकर टेम काटे है। ना तो तू मेरी बात ने समझदी, अरे कम तै कम इस घर में रहण लाग रही है, तो तू तो मेरे दर्द ने सुण ले, अपना ले थोड़े मेरे दर्द ने। मेरी बात सुण ले, लुगाई तेरी तेरी कोनी मर रही, खसम मेरा भी मर रहा है। और तू क्या सोचा है, मेरे पर लत्तां गेरेगा? भूल जाइए ये बात, कदे सोचिए ना सपना में भी। चौधरण, किसी बात करे, मैं लत्तां गेरण की थोड़ी कहूँ हूँ, मैं तन्ने कहूँ हूँ, मेरा दुख तू बंडवा ले, तेरा दुख मैं बंडवा लूंगा। न्यू हंस बोल के अपनी जिंदगी कट जाएगी। तन्ने भी सहारा चाहिए और मन्ने भी सहारा चाहिए। देख, मन्ने नहीं बतलाणा तेरे गैल, यो भी काम की कहण आई थी, तेरे पे बणदा हो तो तू कर ले, और ना बणदा हो तो ना आपे देख लेगी वा छोरी। हाँ, न्यू तो बेरा है चौधरण मन्नै, पर मैं बतलाण की ना कहता, मन्नै कहा मेरा दुख बंडवा ले, अपनी बेटी नै समझा ले, इतना दुखी ना करे। बुढ़ापा में इतना दुखी करेड़ा आदमी ठीक नहीं होता। किसे दिन बेरा ना के सोचा जाएगा। के दुख सै तेरे? ये गिणे चुणे काम सैं दो चार, ये तो करे है, और किमे काम भी कोनी घर में। सही कहा है। देख, गोबर गेरणा, कासण मांजणे, पोचा बुआरी करणा। अच्छा। तीन काम करूं चौधरण, घणे कोनी। अर एक आध खेत में तो रोटी बारोटी लियाऊं, भैंस भूसा नुहा दूं, ये तो चुटमुट काम हो। बस फिर चलदा रहेगा, हलदा फिरदा रहेगा, तेरा गात सही रह जाएगा। गात तो चौधरण मेरा घणा ठाडा हो गया, पहले तो दूणा मोटा हो गया मैं। तू तो है ना, तन्नै तो कह्या करैं भैंस आगै बीन बजाण आळा काम हो गया। नी इतणी देर के ला कर, वो मट दणे सी कांप कै अर न्यू कह ले, यो कर दिया चुटकियां में। तै तो जमा रोणे रोण लाग जे, हाय लुगाई मरगी, हाय लुगाई मरगी। कोई न्यू भी करया करे बता? मरगी चौधरण, जिद्दे तो रोणा पड़ रहा है। कोई ना, काट रहे हैं टेम नै, अर जो लोग कर रहे नै, न्यू मेरे बरगा कर ले, तो आँख हो जाए इनकै। पर हम तो अपनी शर्म नै बैठे हैं बस। मन्नै तो लागै है, शर्म तो तेरे ही बंध रही है सारी। हम तो नुए उजड़ घरां के हाँ, हैं? बेट तो के गई थी कोहाण, काम की कहण आई थी, तै अपणा रोणा रोण लाग गया। ना, ना चौधरण, उरै ही बैठी रह, मेरा भी जी लाग रहा है, our time pass भी हो रहा है। Our new बता, तेरा जी तो लाग रहा होगा उरै? किमे खाण नै जी करै ना, मन्नै बता दिया कर, बाणिया ल्या दियो दुकान, उधार चाल अपणी। बस रहण दे, किमे खाणा होगा ना, तो छोरी नै कह दूंगी मैं, अपणा आप मंगवा लेगी। अर ये मीठे मीठे बोल बोल कै मन्नै फिसलाण की कोशिश ना करै, मैं ना हूँ तेरे काबू में, समझ गया? चौधरण, बालकां तै माँ बाप नै सारी बात कोनी बताई जाया करै, एक आधी बात न्यू कह रहा, हाण नै हाण प्यारा हो है, अर मन्नै बता देगी ना, मैं तेरी बात नै समझूं भी गा, अर वा चीज तन्नै ल्या के भी दूंगा। मैं तो तेरे तै जमा तंग आ ली, ठीक है? दिखै ना बैठा जब ऊँट सा, मेरा तो दिमाग खराब हो जे है। काट क्यों ना लेंदा बुढ़ापा ठीक तै? अर चौधरण, मन्नै तू दिखै है ना, जी सा सुथरा जी लाग जा घर में, जितना एक काम और करवा लियो, आटै कोनी। फिर करदा क्यों कोनी? वो काट दे हारा, मैं तो कै बार तो कह लिया और रात का भरया पड़या है। काटूंगा चौधरण। तन्नै भी सुणन तै ही मतलब है, सुणाए जाओ जदे करै तू, ऊ ना करदा। ना, ना चौधरण, काम तो मैं तेरा पीटूं हूँ, पर मेरी इज्जत कोनी करते। मैं दुखी पा रहा हूँ, मैं मर जा तो ठीक ना रहोगे? इज्जत तो तेरी जब होगी, मन्नै लागै तेरा सेहरा बांध कै तेरी नई बहू ल्या दिया करां। चौधरण, यो काम भी हो सकै है के? सपने तो तू इसे ले रहा है, लागै तो तेरे नुए है। इब कौन माथे चावल लावै था चौधरण मेरे? देख। लाग लिए। बुढ़ापा में के जवानी फूट रही सै, हैं? कौन बैठ गई थी, बैठण ना देई। ले, जवानी फूटण आली कौन सी बात सै चौधरण? अपणा टेम तो काटूं किसी तरियां, तम तो जीण देंदे ना। काम करके बैठूं तो सुहाण नै, ना करूं जब तो सै कोन्या सुहाण। बता। कर ले काम, घणे बातां नै ना फोड़ै। आ गया चौधरण, आ गया, इब करया। के ठा ए लिया होगा फोन। हाँ भाई, के कहो था? तेरे कने मिलाऊं था मैं तो, आ गया के? आ गया। मैं न्यू बूझूं, दो दिन हो गए, बाबू कित जा रहा है? बाबू कोनी घरां? और तो तन्नै दिखे ना जावै, मैं न्यू कहण लाग रहा हूँ, दो दिन हो गए रै, काल का कोनी घर नै, तेरे तै बता के गया के किते? मेरे तै कित बता के जावै था, मन्नै लागै था यो एक काम होणा है। एक बात तेरी बोड़िया मान्या कोनी करदी, मैं कह्या करदा, इस बूढ़े पे मत ना काम करवाओ, इसकी सेवा पाणी कर ले, ना तो कोई ना कोई इसा कदम ठुआ देगा यो, और गाम हांसी हो जाएगी, वो एक काम हो गया। तो कदम नै के बेरा किते गाम में गया, किसे यार दोस्त कै जा रहा सै, कि किते और किमे बात सै, किमे बतावैगा जिब्बे तो। मैं कौन सा अंतर्यामी हूँ यार, मेरे पे पूछण लाग रहा तू। तेरे तै बाबू सारी बात बताया करदा, अर तू आधा आधा घंटा बतलाया करदा बाबू तै। तो मेरा 2-3 दिन हो गए, बात ए कोनी हुई थी। मैं तो अपणे ड्यूटी पर जाया करदा और शाम नै भी लेट आया करदा, ओवर टाइम करके। मैं आंदा जी सोया पांदा कि मैं सारा दिन काम करांदे, थकान हो जांदी बेचारे कै, तावली नींद आ जांदी। मैं न्यू कहूँ, अमित किते फोन फान मिला ले, कदे किते चिड्डी कर गया, ऐसा कित कुआं में पड़ गया। लोगां म्ह हांसी हो री, मेरे कन बूझै था काल, ताऊ मांगे भी, तेरा बाबू कित गया, तेरा बाबू कित गया? के कहूँ मैं कित गया, घर ही होगा, मन्नै तो या बात कही उसतै भी। ये फोन मिला के रिश्तेदारियां म्ह के कहेगा, मेरा बाबू भाज गया? शर्म की बात है यार। तो न्यू कहणी जरूरी सै के? न्यू कह मेरा बाबू आण की कहो था, थारे कन आया के, या बात कह के भी बूझी जा सकै है। बूझ ली इब तो। अर तेरे तै भी कह्या करदा मैं, ना बाबू की पिलसण के पाछे पड़ै। आंदी है पिलसण, आया कोनी करदी, उसतै पहली गोज म्ह हाथ मार देंदा। ले बाबू मन्नै दे दे। उस पिलसण के सहारे टेम काट दिया करदा वो, वो कोन्या काटण दिया तन्नै। तो फिर पिलसण लिया करदा, उसी में बाबू नै एक आधी बै गुट्टी सुट्टी भी ल्या के दिया करदा भाई। हाँ, ये आडी चीज सिखाई है, कदे सीधी चीज तो कदे सिखाई कोन तने। सिखाण की क्या चीज सै इसमें? इतना रुपया की तो भुजिया आ जाए अभी नाला दिन। ले दी भुजिया, ये भुजिया और वो पैग मारी जाइए। लोग आड़े कह कह के उलाहने देखी जांगे। बता भाई, के तो यो हो गया और के ना हो गया। तब कोई तो नू सोचा करे कि किसे के तो बहू छोड़ के जाया करे घरां ने, आड़े बाबू छोड़ के चल गया। ओ भाई, तू किते है ना अमित, मन्ने मेरे काल की आंख फड़कण लाग रही, कदे किमे अनहोनी ना हो जाए यार, मेरे तो टेंशन हो रही है भाई। तो ये बाबू फोन भी तो कोन्या रखदा, फोन मिला के देख ले तो, एक फोन लेके दिया था, वो के बेरा कित खेत खात में गेरया और किसने ठा लिया। तेरे उस कीपैड आले फोन की लाग रही, उस पाछे दो फोन टच के और दे लिए, वे कोन चल रहे उसते। तो टच के फोन ने कुकर संभालेगा बेचारा, डांगरां का काम करे, एक फोन पे तो भैंस ने पैर टेक दिया था। ओ, घणा ज्ञानी ना बणे, मन्ने ठाणा भी सिखा दिया था फोन बाबू तै, अर काटणा तो भी सिखा। ठाणा तो सिखा दिया था काका, नू तो देख ले, भैंस ने सानी गेरा था और वो फोन पड़ गया और भैंसां का ऐसा ही काम हुआ है, डांगरां ने के ज्ञान हुआ है, टेक दिया पैर। अरे तो ज्ञान तो कोनी हो, चीज संभाल के भी तो राख सका है, अक संभाल के भी ना राखी जावे। अरे इतना समझदार होंदा तो यो दिन कोनी आंदा, इतनी नौबत कोनी आंदी। सारा समझदार है, बुडंगड़ ही था, इतना बेवकूफ भी कोनी, जितना मन्ना है उतना। बताइए, किस किस ने के जवाब देंगे, मेरा तो चिंता हो रही है। बोड़िया ने तो ना कही है किमे कदे, उसके उसते गया हुआ भी चा चा रखा करदी। उसकी तो मैं कहने लाग रहा हूँ, वा भी मन्ने 70 बार समझाई थी सुथरी ढाल बैठ के, मखा किमे कोन्या धरया, बुड्ढे ने ताम जी लेण दो सुथरी ढाल, फिर कोनी, किसे का समझ में कोनी आई रे, ये तो सांप जा लिया, पिट्टी जाओ पैड़ां ने। समझण की बात कोनी अमित, एक बात बताऊं, बाबू ओड बड़ा हो रहा है, इसके नखरे कोन ना उड़ रहे, फिर भी किम्मे चीज बना के दे दे, इसमें नून कम है, ये मिर्च कम है, यो घास बरगा बना रखा है, रोटी कच्ची है, ये बाबू के नखरे। एक बात बता, नखरे अपने घरां ए दिखावै था, बाहरल्यां ने तो कोन दिखावै था, हैं? जब खुद के घर आल्यां नखरे ना दिखावे, तो आदमी के करेगा, हैं? ओ भाई, इसा सरकारी अफसर कोन लाग रहा, ठीक सै, कोई इतने भाखा होगा, कोई कोन सुणा आज के जमाने में। अरे, बाप तो भगवान समान होया करे, तू भी ब्याह दिया था और मैं भी ब्याह राख्या हूँ, तेरे तो वो खटाई कोनी, आपके सारे फर्ज पूरे कर दिए थे, और जब अपना टेम आया ना फर्ज पूरे करण का, जब यो तमने सुणा के बाहर काढ दिया, बता। तो भगवान समान होया करे ना, या बात आजकल की बहू ना सुणे और कोई कोन सुणे, दुखी 1% भी कोनी होणा चाहवै, ठीक सै। सही सै, वो तो दुखी कोन्या होणा चाहवै, आप ही होगे दुखी। चाल किते अड्डा उड्डा पे गाड़ी गुड्डी मांग ल्या। कोनी, खेत में जाके देख्या और मैं मोटरसाइकिल लेके जाऊं हूँ, उड़ै टोह आऊंगा पर। तो मैं न्यू कहूँ बुआ धोरै फोन कर ले एक बार और थोड़ा बात सी में पूछिए नू ना। बुआ तो असली बिगनन सै, उसने इस बात का बेरा पाट गया ना, सारे गाम में सुर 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 कर दे, उनने तो बहाना और पा जाएगा। तो के इब हाथ पै हाथ धरी बैठे रहवां के? हाथ पै हाथ कोन धरे, मैं बीड़ आले खेतां में जाऊं, तू अपना उसमें जा खेत में, ठीक सै? ठीक सै, चल। और बाकी मैं फोन भी कर आ जा तावला। यार दोस्त उनके ना। बेरा ना कित चला गया बुड्ढा, न्यू तो सही था, पूरे दिन काम करया करदा। अरे वे सारा धंधा मन्ने फूकणा पड़े। पड़गी भीतर में सीळ के, होगी राजी, काढ दिया होगा बुड्ढा घर तै। मन्ने काढ दिया के, अपनी मर्जी तै गया है। तन्ने काढ दिया, 24 घंटे काम करवाया करदी, काले बळद की ढाल, शर्म तो आया कोन करदी तन्ने। अर फिर भी मैं तन्ने समझाया करदा, एक नहीं मानी। ये गाम राम में हांसी करवा दी तन्ने। क्या क्या हांसी ना हो रही, उरे होगा, आ जाएगा एक दो दिन में। उरे होगा। ये ल्या देगी क्या मेरे बाबू ने? मैं कित तै ल्याऊं, आ जाएगा अपना आप दो चार दिन धक्के खा के। कौन रखेगा उसने, कौन टिकड़े देगा रोज की रोज? क्यों, उसका घर कोन था? आड़े खावै रोटी, लेकिन तन्ने वे रोटी खाण कोन दी। रोटी खाण लग रहा था। रोटी खाण लग रहा। सुहाई तो कोनी, हजम ना हुई उसके। तेरे कोनी सुहाई, उसके तो सुहा री थी। सारा काम करया करदा बेचारा। तेरे न्यू हो रही थी, बस कुकर ना कुकर, इसने काढ दूं घर तै। सारे भाषण देने वाला काम है के? अरे तन्ने तो बाज दाए छोड़ के गया था, तुमने जूत बाज दाए पाया है रे, ये तक कम तै कम राजी होना चाहिए था। बाबू, कौन है या? देख, न्यू भी बूझ जा कौन सै। अरे थारी मम्मी जी है, पैर चुचकार ल्यो, चरण ल्यो। ए बढ़िया दाब बेटी पा, तेरी सासू माँ है। आइए ना तनिक। बाबू, के है यो? कौन है बाबू या? कहाँ? हम ए, थारी नई माँ है, नई माँ। हाँ, हाँ। बाबू तो नई माँ। देख, बाबू के खेल खेलने लग रहा है अपने गैल। कौन है बाबू, किसकी छोरी ठा ल्याया? ए, हेलो, छोरी नहीं है हम, इनकी पत्नी जी हैं और ई हमरे पति हैं। कोई ड्रामा वाली तो नहीं पकड़ लिया बाबू? नहीं। लिकड़ आई पत्नी आली। ओए, छोड़ मेरा हाथ। हाथ मत लगा दी ना, बीच से फाड़ के रख देंगे। हाँ, ये बात ना ला दिए। पूरे चार दिन लागे थे रेल में, दो दिन जाण के, दो दिन आण के और दो दिन उड़ै रुकण के, और उड़ै वह खा के चावल पेट कती आ गया, रोटी पो ले, सैड दे। का, हमरा भात अच्छा नहीं लगा था तुमको? अरे एक नंबर के थे। बाबू, बुढ़ापा में शर्म कर ले, किमे शर्म कर ले, के सांग खिंडा रख्या यो, गाम तमाशे देखण लाग रहा। ई बुढ़ाऊ कौन है? चौधरी नू कुकर सारा सा बांध के कर रहा तू? मैं सही कर रहा के माँ, शर्म भाज रही है माँ। इसकी माँ। तेरी चौधरण है। ई हमरे घर में का करता है? या इसने राख रखी सब रे, दहेज में लाई थी आपकी माँ। तुम यहाँ से चलो, तुम्हारा काम नहीं है। एक तो बोलण लाग रही तू, और कड़ तै ठा लिया तू इसने? पड़ी रहण दे। उठा के नहीं लेके आया, सात फेरे, सात वचन भर के लेके आया हमका। बेटा, यो के कर लिया तेरे बाबू ने? के है यो? बुढ़ा। कुलदीप, तन्ने दो रोटियां आ गया, उरा, सैड दे। देख, ये तो नाकामे है। नीचे झुक। अरे नीचे। बाबू। पाँच उचकार ले तेरी माँ के। बुढ़ापा में के गुल खिलाण लाग रहा है ये तू? अरे गुल कोनी खिलाण लाग रहा, तन्ने टुक्का के रासे हो रहे थे, मन्ने टुक्का के रासे हो रहे थे, तेरा माँ लिया। अभी से हम थक गए हैं। इनको बोलो गर्मा गर्म चाय लेके आ। हो रही है चाय, बाहर निकल तू। ए, हाँ, छोड़। बात सुन, चौधरी ने जा, एक गिलास दूध ताता कर लिया। अच्छा, मेरी माँ का दूध ताता करवाओगा इब तू? और कौन करेगा? चौधरी, तेरी तो जमा बुढ़ापा में सटक गई, मन लागे है। ए बेटी, यो तो मेरे पे भी डोरे गेरा करदा, देख। देख लिए फिर लक्षण। यही रखी तेरे ते, हैं? ये हांडी जा। मौसी, यो बुढ़ापा हमने मरवावा किसे का लठा नीचे। ओ, कौन मारेगा? पूरे 60 दे के आया हूँ, 60,000। ये कौन है? रुपया में लाया के? यो अरे ना, माँ तू। अच्छा, हमरा बेटा है। चलिए। देख लिए होंगे लक्षण अपने बाबू के, कह्या करदी ना मैं, लक्षण ठीक ना है, पर ना। तो लग गया था कम तै कम अपने तो देश की ले आंदा, कड़ तै ठा लिया है, समझ में भी कोनी आंदा कि ये था, कि ये था। तेरा तो कम तै कम भी 15 साल छोटी है। बाबू, 60 चार क्या है? 60 क्या है भाई? रोटी लेगा? फिर मेरी भी बात कर लेना। हाँ। थारी शर्म भाज गई जमाए। थम बाबू ने समझाने के बजाय ये उल्टी बात करने लग रहे, शर्म ना आती के? देख, तेरी माँ ने भी हाथ धर ली, इसने भी पाँच उचकार लिए। ए, अरे, लोई के मन्ना ला उचकारी है। तू अपने रे, बैठ। इसकी अम्मा तो किस ले जाओ रे बाबू, मार काटो इसने, कौन है यार? तू चल हमरे घर से बाहर। ए, हाथ ना ला दी बेटी का मेरी का। तो भी हमका हाथ ना लगा दियो, बीच से फाड़ देंगे। ये मतलब माँ, आप चुप रहो, मैं करूंगी इस बात। मेरा घर में आके मन्ने का डर लग रही है, कौन तू? मैं इसकी धर्म पत्नी है और ये सारी जमीन जायदाद है ना, अब हमरे नाम। बाबू, रुक, रुक जा 1 मिनट। बाबू, हो ली सारी बात, हम सुथरी ढाल रखांगे, बाहर काढ़े चल। ए, सारी जमीन इसके नाम करवा रखी है, न्यू किस तरह काटूं? जमीन नाम कर दी? और के, चल, भीतर अपने बैठ, बैठ। बाबू की नाटक करने लग रहा है, भेज दे इसने। तो छोड़ ना। हाँ, ये बड़ी। चल रे, एक गिलास ताता दूध करके दे। ईब कर दिया इसने। मैं बेटा, बाबू, पूरे सारे काम में टोल है, तू ये ये पीछे क्यों खड़े हो? समझा लो, थम तो मन्ने क्या कर दे। समझा लो अपने बाप ने। के समझाऊं? मेरी तो बोले को लिकड़ता है, यो सब देखे पाछे। सजनवा, 1 किलो मच्छी लेके आना और 1 किलो भात लेके आना, हम गर्मा गर्म बनाएंगे। मच्छी? और मछली, और सुने, जलेबी रही है, एक बार तेरी माँ ने थोड़ी जलेबी दे देंगे, सफर में आई है। और किन्ने मन करवाया था घर में, के सांग खिंडा बाबू या तू? बाबू, आज तो इस घर में अंडा कोनी यार, थम मांस मंगवाण लाग रहे हो। अरे बेटा, तेरा बाप जमाए गिर गया, हैं? ना, थम बताओ इस मन्ने। दो जवाब इस बात का। मन्ने के बेरा था इतना बड़ा कांड कर देगा। सृष्टि ने समझा कि इन तक किम्मे नहीं कहोगे ना तो फाड़े हो जाओगे, FIR करवा देगी, इनकी चल्ला भी आए ना की कसूती। किम्मे ना कहेगी, किसी बात करने लग रहे हो, ना समझाओ ना थामी। लुगाई हाथ जुड़वा ले, तू किम्मे ना बोलिए, जो करे काम है ना, नू कर लिए। पहली भी मन्ने नू कहो थे, किम्मे ना बोली, किम्मे ना बोली, किम्मे ना बोली, देख लिया होगा रिजल्ट। बेटी ठीक कहा कर दी, ये काम में रखा कर देना, तबे ठीक था, ईब कर लो। मेरे तभी तबे पर बेली कर बोलियो हो गया, राजी कर लियो जो करता मैं ठीक लगे। बोलोगे ईब। बोलण की बात, बोलण तो सर जा तो भी ठीक से ना पड़े जेल में पां मारांगे सारे के सारे। आई तो मच्छी, मैं थोड़ा बैठूं बैठक में। खाली मच्छी करवा दी बेइज्जती, करवा दिया नाम उग्गा गाम में। बस इससे चीज का डर थारी होए होगी, मर गए। देख, सारा थूक थूक के बुरा हाल कर रखा है। घर ना जाओ तो घर में, घेर में आओ तो घेर में, जमा तमाशा। ये बताऊं, जीना हराम कर रखा है इस लोगों ने। का? के है मैडम यो? का दिक्कत हो गई तुमको? दिक्कत तन्ने ना दिखती के जगह जगह थूक थूक के बुरा हाल कर रखा? नहीं, हमका नहीं दिखती। और हम ना अपने बलमुआ के घर में बैठे हैं। ओ बलमुआ की बन्नो, तन्ने घर ने बुरा हाल मचा रखा, आड़े आड़े। किते बैठ सकदे ना, किते बैठ के रोटी खा सकदे ना। तुमको हमसे दिक्कत का है, बता पहले। दिक्कत या है जो सारे थू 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 लागी रहे तो सब दिन है। तो हमरा गिलास पावे तो वो लाल पावे है। हमरा थूक, हम थूकने वाले, तुमको का? छोड़ दे। अरे थूकणा बंद कर दे, छोड़ दे इन अड़ंग्यां ने। क्यों छोड़ अरे आ तो गई तो रहणा तो सीख ले ढंग तै। अब तुम सिखाओगे मेरे को कैसे रहना चाहिए? मन्ने सिखाणा पड़ेगा, तेरे समझ में कोनी आवे। यहाँ से ना ऐसे करो, गुलाटी मार लो। गुलाटी मारूंगी तो तेरा फूफा साफ करेगा के? सारा थूक थूक के बुरा हाल कर दिया। मैंने बोला ना, हम तो थूकेगा, हमरा थूक, हमरे बलमुआ से जाके पूछो कितना अच्छा लगता है हमरा थूक। कहते हैं, "यहाँ थूकिए, यहाँ थूकिए, यहाँ थूकिए।" बुआ, बढ़िया लागे तो बलमुआ के मुंह पै जाके थूक दे, म्हारे क्यों छाती पे चढ़ा के रख्या था ना। तुम यहाँ से ना चलो, जाओ। मैं जाऊं, तू जाओगी? खड़ी हो ले, काढ लेण दे मन्ने झाड़ू, ना तमाशे करे उरे। देख, समझ में ना आ रही के तेरे? चल बाहर। ओए, हाथ लगाने की जरूरत नहीं है, साली को बीच से फाड़ देंगे। तो नहीं देखूंगी, चल। हाँ, तू निकाल ना मेरे को एक बार। परे नै हो ले, और आड़े थूकण की जरूरत नहीं है दोबारा। हम ना तुमको बता ही दे रहे हैं, ये सब ना हमरे बलमुआ का है, और यहाँ से ना ऐसे चुटकियों में तुम सबको घर से बाहर निकलवा देंगे और तुम कुछ नहीं कर पाओगे। या तो हमसे बात मत किया करो, आंखें मिलाना तो बहुत दूर की बात है, बीच से फाड़ के रख देंगे साली को। के है यो? इतनी जबान क्यूकर लड़ाण लाग रही तू? तेरी इतनी हिम्मत, तू मेरे को मारेगी? कितनी हिम्मत है तेरी, तू मेरे को मारेगी? आज तक है ना तुम लोगों ने वो बुढ़ाऊ दुखी किया होगा। हाँ, छोड़ दो, छोड़ दो तूने, मैं बनाऊं तेरे को ठीक। यहाँ से चल, यहाँ से चल। हाँ, ये बड़ी मेम साहब बनी फिरती है, ये नहीं मालूम हम चमेली माँ, हम खत्म कर देगा पूरे परिवार को। आई बड़ी, हाँ। ये सुरभी किसने गेरी? ओह, सतीश ने। इन पीसां ने देखी जाइयो। नू ना देख लियो घर में के हो रहा है। हो गए होगे राजी, पड़ गई होगी ठंड थारे कालजे ने। किमे बात भी हुई होगी, क्यों खाऊं पाड़ू, खाऊं पाड़ू हो रही है? के बात होती थमने ना बेरा, वा दिन रात मेरे सर पर चढ़ी रहवे, आज तो मारण भी चढ़ गई। कौन चढ़ गई? पूरी बात तो बता दे। जो बन्नो तेरे बाप ने ल्याके बिठाई है घर में। सही सै, तेरी हरकतां तै आई है या। मैं कह्या करदा बाबू ने आराम तै राख ले, ना तो कोई ना कोई इसा कांड हो जाएगा घर में, ना इन्ने की बचेगी, ना उन्ने की। ना के सही है, यो ही चाहवै था के मन्ने वा मारे, मन्ने पिट्टे दिन रात। तो वा सौतन तेरी वजह तै आई है, और कोई ल्याणिया कोन था। जब टेम पे सुथरी ढाळ रोटी देवै ने, बाबू किसे ने किम्मे कोन कहवै था। मेरी वजह तै ना आई, उस तेरे बाप के गंदे लक्षणां की वजह तै आई है वा। दिखण लाग रहे हैं किसके गंदे लक्षण थे। जै सुथरी ढाळ टूक पाणी देवै ना मेरे बाबू ने, आज यो दिन कोन्या देखणा पड़ै रे। सब कुछ तेरी वजह तै हो रहा है यो। गंदे लक्षण मेरे कोनी, भाज के ना आ रही रे, ब्याह करवा के आ रही हूँ, समझ गया? दिख गया मन्ने, ब्याह करवा के आ रही है। आ गई आड़े बालकां की ढाळ रोंदी। मेरे, मेरे। के बात है? 10-10 रोटियां की तू कर जाए इसी तिसी, ये बात कोन्या उठा था तेरा? तू ब्याह ना रख्या मेरे, तन्ने ना बताऊंगी तो किसने बताऊंगी? रोंदी ना आई, बताऊं हूँ, समझा ले अपणे ने। मैं किसने समझा लूं? अरे मैं कौन हूँ समझाण आला? मैं तो तन्ने भी समझाया करता, तन्ने मानी मेरी? तो पहले मन्ने समझाया करदा, इब अपणे बाप ने ना समझा सकता के? इब कोन्या समझे, टेम घड़ी जा ली, और जो काम टेम पे बण जाए ना, वो ही बढ़िया होया करे। यो टेम था? चल टेम पे काम बण जाया करे, टेम था के तेरे बाप का ब्याह करके ल्याण का? वो तो कोन्या ल्यावै रे, थारी वजह तै ले आया। अच्छा, मन्ने बांध दिए उसके कांगणे। बांध दिए ना बांध दिए, इब इन बातां का बहस करण का कोई फायदा कोनी। जो हो गया वो होण दे इब, और भुगत ले, कोई किम्मे कोन कह सकदा इनने। रोज की रोज मैं अकेली क्यों भुगतूं? मेरे गेल होण लाग रहा सारा, कर तो तेरा भाई भी रहा था। फिर फालतू बोलना जरूरी है? तू भी उसके गेल लीकड़े तोड़े बिना मानदी कोन्या होगी। लीकड़े तोड़ू थी, घेर में झाड़ू काढू थी, थूकण तै ना अड़े तो कौन सा गलत कर दिया? 24 घंटे उसने खा के उस लाल लाल ने इतने भुंडी सी ढाळ ठाई रखे चौबीसों घंटे। तो ये वो आगी, तू काढ़ेगी, पड़ोसियां थोड़ी ना जाओगी। जिसा टेम कट रहा है ना, उतना काट ले, घणा ऊपर चढ़ चढ़ देखण की बात छोड़ दे तू। बेरा कोनी, बाबू ने भी कुकर स्वाद आ रहा है, उसने धोरे भी ना बैठा जावे, इतनी भुंडी बास मारे है वा। टेम घड़ी की बात हो है, टेम के बेरा के करवा दे यार, वो मजबूरी में हो रहा काम। तेरे तो बता दी है, के तो इस घर में मैं रहूंगी और के वा रहेगी, नहीं समझा लिया अपने बाप ने। मैं कुण के करणिया हूँ? बाबू ने सारी जमीन उसके नाम करवा रखी है, तेरे चक्कर में मैं घर तै बेघर कोन्या होना चाहता, मन्ने रहना भाई आड़े। तो तेरे बेघर के चक्कर में पिटे जाऊं के? मन्ने मत ना सुना इबे, तू पिट चाहे ना पिट। ठीक सै, मैं बैग लेके अपने घरां चली जाऊं हूँ, रहियो आड़े सारे चौड़े होके। हाँ, कड़े जाओगी? मेरे घर ने जाऊंगी, बुला लूंगी अपने भाई ने फोन करके। हाँ, तेरी माँ तो आड़े रहे है यार, तू ओड़े चल जाएगी। अपनी माँ ने भी ले जाऊंगी। इतने रखणी होंदे ना, तेरी माँ ने ओड़े रख दे, बेरा मन्ने उनका, मत ना उनकी पोल पट्टी खुलवा मेरे मुंह तै। मेरी माँ तो मेरे धोरै न्यू आ रही थी कि मैं एकली रहूं हूँ थारे तीन जणा के बीच में, संभाल करवा लेगी, के मैं काम करवा देगी। आ रही थी कोन्या, इब्बे भी आड़े फरी के टूक खावै है। आ रही थी। शहंशाह सै जणू इसकी माँ। घणे नहीं बोलण लागे हो किमे? साची बात तो नुए कही जावेगी। घणे बोलण लागे। सामने आओ, एक सच बोलना और तो किसे नै आता है ना। यार नै तो सदा ही सच बोल्या, झूठ का कदे साथ दिया कोन्या, भला ही किसे नै भूंडा लागूं। ठीक सै, जिस दिन थारे लागेंगे ना, उस दिन बता दूंगी। हाँ। आज तो मेरे लागे, अगला नंबर थारा ही है। मैं कदे इसे काम करूं ही कोनी, मैं क्यों अगले बीच में बोलूंगा? अगले कहना के चाहो, सब किमे गलत मैं ही करूं के? करया है जब भी यो काम होया है, बार बार क्यों मेरे मुंह तक वो आवे है? ठीक सै, मैं जाऊं, हो लियो सारे चौड़े होके आड़े। हाँ, चल जा, कड़ै जाओगी, गिद्दड़ धमकी मत ना देवइए। आई बड़ी, मैं गई हूँ। सही टाइम पै आई पिलसण भी, अगला नै भी के बेरा था भाई। बाबू, ना, ना। पिलसण ले आया के? ले आया। दिखा मन्नै। और कुलदीप, देवाई पहलड़ी बात कोनी, ये मेरे भी खर्चे हैं कुलदीप। कोई बात कोनी बाबू, मैं ल्या दूंगा तेरा सामान। अरे तू के ल्या दिया भाई, मन्नै 100 जगह चाहवै है। ये तो 1700 रुपये और कड़ै गए बाबू। और भी घणे खर्चे हैं। के करेगी इन रुपया का? ई हमरी कमाई बा। अच्छा, तू काल के आयोड़ी, तू बरतेगी इन रुपया नै? होश में रह के बात करना, ठीक है? और बहुत दिन आपने इनकी है ना, ये जो अत्याचार कर रहे हो ना अपने बाबूजी के ऊपर, ये हमारा बलमा, और हम बताएंगे हमका क्या करना है, क्या नहीं करना। अरे वो डर दूंगा डर, हम किम्मे कोन लागदे के यार, यो म्हारा किम्मे कोन लागदा। हाँ, कुछ नहीं लागत है। यो आई केड़ा ना, मेरी पिलसण ले लेगी, न्यू ही भाज जाता। इसकी गर्दन को काट दो फिर। बाबू। उतार दो, घर से बाहर निकाल दो इसको। आखिरी ना मैं काम आऊं, ये तेरा या काम कोनी आवे। हाँ, काम आएगा, ठीक है। तुम जैसी औलाद पर धिक्कार है, थू है ऐसी औलाद पर। मार की जांदी रहोगी, अकेला से देख ले उनका गाम में भी। वो मार दी थी एक उसने, मोल की लावड़ी ने। हम तो मारेंगा। तुम बोलो, ओ भाई, या मारेगी ना, तम मर जाओ। तम भी तो रोज मारो मन्ने, काम करवा करवा मारण लाग रे, मेरे रुपया तरसा तरसा मारण लाग रे। अरे सारी ढाल मारो, मैं तो पल पल मरण लाग रहा हूँ। बाबू, के भूस बड़ गया दिमाग में? घर में तो सबकी होया करे, माँ बेटा की भी हो, बाप बेटा की भी हो, लेकिन ये तन्ने जान तै मार देगी, जिब के बढ़ेगा। क्या तर मार देगी भाई? फेरे लेकर आ रही है, बाप का ना फेरे ले रखे हैं, हम मरेंगे ना तो मर जाएंगे। इन सात फेरे का हो गए, पहली घर आले जाया करते रिश्ता देखण। ओ भाई। ब्याह करते। तू बताएगा हमको। ये हमने तो है ना, साथ जीना है। चूड़ी पहन ले ना हाथों में, जो अपने बाप को इतना तंग करते हो। मैं तेरे दो मारूंगा, कल आ जाएगी ना। हाँ, जरूरत नहीं है। तेरी माँ ताईं न्यू नहीं कह देगा, कोनी मारूंगा सुसरे ने। माँ नहीं, मम्मी जी, मम्मी जी। मेरी किम्मे मम्मी कोनी है, कड़त के अड़ंगा ठा ले। मम्मी जी, बोलो मम्मी जी। तू जा सक नहीं, बना दूंगा मम्मी पे। नहीं। किस तरह हाथ बांकण लाग रहा है, हैं? ई काम ना, ई काम आपने पहले कर देना चाहिए। या तन्ने गोली देगी, मार देगी किते। तू चला जा। चला जा। मार ली जुन्नू हक धरे। बलमा जी। रुक जा, गा के चंदा है कोनी। बलमा जी, तुम्हारा ना बीपी बढ़ जाएगा। ऐसी औलाद के लिए जूता तनिक नहीं निकालते। तन्ने सही कर दिया। मैं तो है ना, इतना हराम कर रखा था जीना इनने, इतना हराम कर रखा था। वा बहू तो मेरे तै काम करवा करवा, अर यो टिंगर मेरी तनख्वाह ही अर खोसी पार, बीड़िया के रुपये ना पाया करते। तुम्हारी बहू रानी को भी हम सीधा कर देंगे। और वो का, तुम्हारे घर में कौन, वो बहू की अम्मा? अम्मा। अम्मा, आज अम्मा को देखते हैं हम सारे। अरे अम्मा, बाहर निकलता नहीं। खैंच के ले, खैंच के, थोड़ा दर्शक बैठाओगे ना जी, लकड़ा गया, न्यू ना लकड़ा भाई रोई। माँ। हाँ बेटी। इसने तो ब्याह में जमा तमाशे मचा के धर दिए। हे तमाशे के, तेरी टूम ठेक री है ना, दाऊ संभाल के धर। मन्ने तो अपने के पहले ताला लगा दिया इस काम की, मन्ने बेरा आई किसी को है। तसल्ली कोनी, वो फलाना गाम में बेरा था ना, दो बहू आई थी, समेट कर ना, और उन्हें दे के ना नशे की गोली ले उड़ी हूँ। अरे चल, बाबू पे तो किमे जादू कर रख्या हो, म्हारे ऊपर भी हाथ ठाण लग गया। इतनी हिम्मत उसकी? तो कल घेर में मैं काम करण जा रही थी, उड़े दे ली गोडियां तले। हाय, तेरे तक कम खुआ प्या रख्या है? माँ, कम खुआ प्या तो ना रख्या, लेकिन के करूं, बेशरम ना हो जाता उसकी ढाल मेरे पे। ओले। हाँ, हम तुमको भी बेशरम बनाएगा अभी। ये करो, अपना सामान पैक करो, निकलो यहाँ से। क्या का सामान है? क्यों नचा रही है सारे घर ने? ओ, नचा रही है। एक अम्मा का ई काम होता है क्या? अपने दामाद के घर में बैठ के ठूसने लग रही है तब की। क्यों, दामाद है तो फिर मेरा है, बेटी नहीं ब्याह रखी मैंने। हाँ, तो तन्ने अपनी बेटी ब्याही थी। तेरे हाथ में निचले का तुड़वा लेगी। मेरी बेटी ने तो तू कह गेर देगी गोडियां नीचे। अब मैं इस घर की मालकिन है और यहाँ से बाहर निकल। ए। मालकिन तो कोनी, मालकिन मैं हूँ इस घर की। मेरी माँ ने किम्मे नी कह देगी, या उरे रहेगी। ये ना ही रहेगी। मैं नहाण आली मैं, हाँ। या तो जमा न्यू सारे ने इस घर से बाहर निकलो, निकलो। कौन हो मन्ने निकालण आली? अरे मैं इस घर की मालकिन है। आज सुनो तनिक, तनिक सुनो तो। हाँ, तनिक ने भी देख लूंगी मैं। हाँ, अभी बुलाते हैं। तनिक पनिक और देखे होंगे। हाँ। आजा तू भी। बलवान जी, निकालो इनको घर से। लिकड़ लो ना, क्यों वार करण लाग रहे हो? कड़े लिकड़ ले? घर तै बाहर है। मेरी बेटी का घर सै। तुमने सोचा है? तू किसी बात करो, इसके खातर हमने घर तै काढ एक मिनट, एक मिनट रुको बहू रानी, तुमने आज तक सोचा है तुम्हारी अम्मा इस घर में काहे को है? सबूत दिखा दे ना एक बार। क्या के सबूत है? के सबूत है? हम ना मानते इन सबूतां ने। मन्ने दे। के सै ये? कागज है, इसका नाम करवा राखी सै। नाम करवा राखी है? हाँ। ये सब कुछ ना हमारे बलमा जी के नाम है, और तुम्हारा अमित जो और तुम्हारा जो कुलदीप हमने बेदखल कर दिया है। ये इस घर के कागजात हैं। या मच्छी खा खा कर, इसकी तो जबान मच्छी की ढाल के है यो? हाँ, ये सब सच है। और अपना सामान पैक करो और यहाँ से निकलो। के लिख रखा है इसमें ये? सच लिख रखा है। बाबू, ऐसा थोड़ी ना कर सके, हमारे साथ मजाक करता है। कोई मजाक नहीं है। मजाक तो ए बुढंगड़ है, ए मुछले, तेरा शर्म जमा ए कोनी आई तन्ने? रुक जा ने। बाबू कह दे झूठ है, न्यू एक मिनट बहू रानी, ये बताओ, तुम्हारी अम्मा इस घर में काहे को है? तुम्हारे भाई नहीं है क्या? तुम्हारी भाभी नहीं है घर में? ये तू कहाँ मेरे भाई भी है और भाभी भी है। तो फिर क्यों बैठी है इस घर में ये? या हमारे घर का नाश करने बैठी थी। हाँ, तो पूछो ना। चुपे रहो, पड़वा लेगा इन मुच्छां ने कदे। हाँ, चुप रह जा थोड़ी देर। या ना मेरी मूछ फाड़न की बात करने लग रही है। बलमा जी, तुम रुको तनिक। हमारे बलमा जी तरफ ना आंख उठाकर भी देखा ना, आंखों को नोच लेंगे हम। ए, घणी ना बोल ले, तेरे बलमा ने सर पर धर के नाच ले तू। हाँ, तो जल्दी जल्दी ये करो, अपना सामान पैक करो और यहाँ से निकलो। नहीं तो ये सही कह है, घणे दिन हो गए तन्ने उरे, अपने भाई भाभी ने संभाल ले घर ने जाके तू भी। आए बेटी। मेरी टेंशन ना ले, मैं अपना एक बार तेरे छोटे जमाई तो मिल जाइए, जाती जाती। मैं कुकर टाइम पास करूंगी ओड़े, नू बता। अरे तुम सभी निकलो, अपनी अम्मा को भी साथ ले जाओ, अपने बलमा को भी साथ ले जाओ, अपने जेठ को भी साथ ले जाओ। माँ घर ने चली जाओगी, भाई ने भाभी ने संभाल लेगी, जा माँ घर ने। नहीं, यहाँ पर कोई नहीं रहेगा, मैं और मेरे बलमा। और जो खेत है ना, वो भी पूरा हमरे नाम है। निकलो यहाँ से, आओ बलमा जी। चलो। हाय बेटी। माँ, करवा दिया होगा मेरा घर का नाश, हो ली होगी तो तू राजी। हे, मन्ने के करवा दिया? तू चल इसी घर में बड़ी है, इन्हें तो सारा ए कुणबा सर पै ठा लिया। चल ना, इसने तो मेरी आँख खोली है, तै चौबीसों घंटे ने ना सामने दिवाई रखा करदी मेरे सुसरा के। उजड़वा दिया इब मेरा। एक मैं तो पड़ गई मन्ने शांति। ए बेबे। अर इसी भली होंदी तो तू अपने घरे रुक जांदी, भाई भाभी धोरे रह जांदी, लेकिन तेरे लक्षण तो कोनी। ठीक है बेबे, आखिर में वो काम आवेंगे। बेटी ने मार दिए जूत। ठीक सै। ना मारे माँ, इन्हें लक्षणां खातर आई थी तू। अरे न्यू कर, बैग पैक करके अपने घर ने चली जा। ये बेटी के भी जुबान लाग गई, जाना ही पड़ेगा, इब के रह गया, कुछ भी ना रहा उरे। के करण लाग रही है? ले आऊं हूँ बैग। के करण लाग रही हूँ? अपने कपड़े समटण लाग रही हूँ। तेरे बाबू ने बेदखल कर दिया आपां। के बोलण लाग रही है? मजाक तो नहीं करे है? अरे मजाक ना करती, सही कहूँ हूँ। सही कहे है? हाँ, प्रॉपर्टी के कागज दिखाण लाग रही थी मैं। सही है, यो सारा काम तन्ने ही करवाया। मैं तन्ने शुरू तै समझाण लग गया था, मतना आड्डी काम करे, मतना आड्डी चाले, सीधे राह पे चाल ले। अरे तो यार, सारे गलत काम मैं ही करूँ के? और किसने करे हैं? मानी तो कोनी। मैं तो मान रही हूँ, जे तेरे पे भी समझ दे उन्हें तो समझा ले। अपने पैरां पर कुहाड़ी खुद ही मार ली और गेल मेरे मरवा दी। देख, मन्ने किसे के कुहाड़ी ना मरवाई, ठीक है, मैं तो प्यार तै भी समझा समझा छक ली उनने, लेकिन वे ना समझ रहे। आज तो प्रॉपर्टी के कागज भी दिखाण लाग रहे थे, अक सारा किमे उस बिहारण का नाम कर दिया तेरे बाबू ने। मैंने तेरे तै पहले भी समझाई थी एक दिन, माँ ये जुकर करे नू कर लेण दे, ताता खाया का कोई फायदा कोनी, जो अपना हाथ में है ना वो भी चला जाओगा, और वा कहानी बन गई। के है अपने हाथ में स्याणा, थमे बता दो। हाथ में सब कुछ था, आधे खेत पाती आया करदे यार, आधे घर का मालिक था मैं। उसमें सिर्फ एक इस बिहारण का नाम सै कागजां में, कदे बहम में हो। पहली तो थे ना मैं। मैं तो यही कहूँ, अपने भी कपड़े पैक कर ले और किमे रास्ता ना रह रहा, काढेगी और तो आपां ने। कड़े जावांगे, पागल वाली बात करण लाग रही यार, यो सारा ना तेरी वजह तै और तेरी माँ की वजह तै होया है। माँ तै तो मैंने कह दी, बैग पैक करके और चली जागी भाई धोरे। हाँ। और आपां भी किते देख लेंगे किराए ने। कड़े देख लेगी, कौन राख लेगा? काम कमाते ना के कामी। हाँ, कमाते ना, उड़े बाहर पड़ जाएगी। हैं? 20,000 सारे कमाऊं हूँ और नू ला ले 10,000 तो आजकल रेंट लाग जाए है। कमरे का, और खाण पीण में भी आओगा, कुकर खर्चा चलेगा, तन्ने तो 2 मिनट लागी। बाहर पड़ो चाहे ना पड़ो, या तो गेरणी पड़ेगी, मेरे पे कोनी रोज रोज पिटा जांदा। हाँ, तेरा करोड़ा सारा मैं भुगती जाऊं। देख स्याणा, मैं तो या बात कहूँ, थारे पर समझाए जाना है, तो इब भी समझा लो। देखो, मैं आगे बोलण की टाल कर दूंगी। इब के समझाण का फायदा है? सब कुछ नाश तो हो लिया। जो नाम ना हो तो एक बार फिर पैर पकड़ दे, हाँ भाई मान जाएंगे, इब कौन मानेगा? थम समझदार हो ना। चल, मैं पागल हूँ, मन्ने कोन बेरा क्या है, एक बार थम समझा के देख लो के बेरा थारी मानी जा। मान ली, मानण। अरे रही बात पैर पकड़न की, मैं पैर पकड़ के माफी मांग लूंगी बाबू पे। सुथरी ढाल अपने राजी खुशी रह लेंगे सारे जने। तन्ने के लागे, मान जाएगा बाबू? कोशिश तो कर देता हाँ। और जब कोशिश कामयाब ना हुई फिर? फिर की भी देखांगे, कोशिश तो करो एक बार, पहले नाक मारण लाग रहे। आगे की सोच के चालना चाहिए। और अगले ने के बेरा उसे टाइम घर तै बाहर काढ दिए, फिर किसके जाके बड़ेगी? पाछे की पाछे ना देख सकते के आप? अपने फ्यूचर की भी बे सोचनी के? सारी सोच के चालना पड़े आदमी ने। लोग तमाशे देखेगा जब ये धक्के मार मार बाहर काढेंगे। अच्छा, लोगां ने तमाशे ना देखे, बुढ़ापा में तेरा बाबू ब्याह करके ले आया था। जो देखने थे वो देख लिए, सब तै बड़ा तमाशा तो यो होगा जब सिर पर छात भी ना बचेगी। तो मैं क्या करूँ इब? कर लिया जो करना था, ये मेरे कर्मा ना रोले। थारे तो मैं न्यू कहण लाग रही, थम जुकर कहोगे, मैं न्यू ए कर लूंगी, थारी इजाजत के बिना पैर भी आगे कोन धरूं। तो आज तै पहली के फूट रही थी, हैं? आज तै पहली या चीज अपना लेंदी तो आज यो दिन कोन्या देखना पड़ता। देख, मैं मेरी माँ ने भड़का रखी थी, कोनी आई मेरे दिमाग में। अरे मैं समझण लाग रही हूँ, सब किमे सही करण लाग रही हूँ, तो थम न्यू क्यों करण लाग रहे हो? मन्ने कोन्या लागदा ये सब कुछ सही हो जाएगा। ये तो घणे गहरे घाव दे दिए थे ना, और वे घाव तावले से भरे कोनी। चल, एक बार समझा के देख लो ना। चल ठीक है। एक बार माफी मांग के देख ले माँ बाबू पे। करूंगा कोशिश। आ जाओ। चल। मैं कहूँ था किमे गलत तो नहीं हो जाएगा? नहीं, कुछ गलत नहीं हो। मन्ने तो कुछ तो डर लागण लाग रहा है। काहे? देख, एक चीज सोचूं जी तो मन्ने भी लगे है, अक तेरे होंदे मेरे अच्छे दिन भी आवेंगे। और एक चीज तो देखूं, न्यू सोचूं हूँ, कदे छोरा ते बेदखल आली धमकी दे दी, कदे कौन सा छोरा ना मर जाए। अरे नहीं, नहीं, ई धमकी नहीं है, और मरने वाला तो वैसे भी मरेगा। बाबू, एक बात कहनी थी। क्या कहनी थी भाई? मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, तू मन्ने बेदखल ना कर, और मन्ने मेरी गलती का पछतावा हो रहा है। का हुआ? का पछतावा होगा? पछतावा कोनी, जब बालक बड्डे हो जाओ ना, तो उनने माँ बाप का सहारा बनना चाहिए। लेकिन मैं तो मेरे बाबू ने कोसा करदा, सब किमे रुपये दे ले लिया करदा। भाई, मन्ने तो सारी जमीन तेरी माँ का नाम करवा दी। अरे कोई नहीं, जाने दो, बच्चा है। देखो, कोई बात नहीं, गलती हो ही गई, अब तो इस बात का कोई समाधान नहीं है ना। कोई बात ना, आप अपना काम करो, अच्छी बात है, आप काम लगोगे। बाबू, मन्ने जमीन ते के लेना, जमीन किम्मे कोन चाहिए मन्ने, बस तू राजी राजी बोल लिया कर। ई हुई ना बात। ना, ना, घर तै काढ इसने, रंग बदलू होयो। ना, रंग बदलू कोन बाबू, मन्ने घर तै, रुक जा बेटा, घर तै यो कोनी। चौधरी, मैं जाऊं हूँ घर तै। अरे बेटी, ना, ना, बेटी नहीं, चौधरण, मेरे पे गलती हो गई थी, जो मैंने अपनी बेटी का घर उजाड़या। एका, आज सूरज कहाँ से निकला बा? बेरा ना कित तै काढण लाग रही है, तू काढ ये सारे सूरज। हाँ, ये भी जाने वाली है। अरे वाह, कितनी अच्छी खुशखबरी। एक तो तुम खुश हो गए ना। हाँ। बाबू, माँ, हमने माफ कर दो, हमारे पे बहुत बड़ी गलती हो गई है। हाँ बाबू। का हुआ अब? हाँ बाबू, मन्ने भी माफ कर दो, गलती हो गई मेरे पे। सब तै के गलती होने लग रही है, के कराया तुमने? देखो, अब तो हमसे गलती हुई गवा, ये प्रॉपर्टी अब तुम्हारे नाम नहीं हो सकत बा। माँ न्यू क्यां तै कहण लग रही है, मैं तो शुरू तै समझाया करता इन सारयां ने कि तम बाबू के लिए दुर्व्यवहार ना, मैं भी अपनी बेटी की सेवा कर लो, लेकिन ये ना मानी। माँ, प्रॉपर्टी कोन चाहिए, थम राजी रह लो, सुथरे रह लो, हम नुए राजी हाँ, हम क्या करांगे प्रॉपर्टी का? हाँ, ये हुई ना बात। अरे दाऊ डाल सेवा। किसकी बातां मारण लग रही है? मैं किसी की बातों में नहीं आ रही, सुन रही हूँ इनकी बातें। हाँ जी बाबू, तू दो दिन थी मेरी माँ ने लेण गया था ना, हम तने सारा टोह गया। हाँ बाबू, मैं तो सारा बूझ आई थी। तो ये बात तुमका तब नहीं समझ में आई, तब ये खाना मांगता था, तुम गाली देता था। बाबू, मेरे पे गलती होगी। गाली? रोटी मांग्या करता ना, गोबर गेर का भैंसा का, पोचा लगा, कासण मांज। तुमका शर्म आनी चाहिए, कोई तुमरे बाप से ये सब काम करवाए। ये बेटी की गलती ना, मेरी गलती थी। तो तुम जैसी माँ हो ना, एक माँ ना अपनी बेटी को अच्छे संस्कार देती है, तुमने क्या करा? समझा दी मन्ने मेरी बेटी सुथरी। अपनी ही बेटी का घर खराब करने चले गई तू। देख, थारे स्यामी भी कहूँ, ए बेटी, तेरे सुसरे की, तेरे सासू की सुथरी ढाल सेवा करिए। अब तुमको अकल लग गई ना, अपने घर जाओगी ना तुम? हाँ, मैं जाऊंगी। अपने बेटा बहू के पास। हाँ, मैं उनको कभी दुखी नहीं करोगी ना? हाँ, मैं कभी दुखी और तुम बाबूजी को कभी दुखी नहीं करोगी ना आपके? ना माँ, जमा ना करूं। और बाबू, माफ कर दे मन्ने, आगे तै खूब सेवा करूंगी मैं थारी। तो ई लो, वो है ना प्रॉपर्टी के कागजात, वो झूठे थे। ई तानिक देखो बाबू। हाँ, झूठे थे, तुम सबको अकल लगाने के लिए। और ये शादी वादी है ना, ये भी सब झूठ था। ये तो मरने वाले थे, कुएं में गिरने वाले थे। वो तो मैं मौके पे नहीं पहुंचती ना, तो इनकी जान कब की चली जाती। मैं कहूं थी ना, बाबू मजाक करे है, इसा किम्मे कोनी, बाबू तो इसा काम करे ना सकदा। कर सकता, लेकिन ये सब है ना तुम लोगों को अक्ल लगाने के लिए। सोचो, अगर आज मेरी जगह कोई और होती और तुम्हारे बाप ने ये काम सच में किया होता, तो क्या होता तुम्हारे साथ? बताओ। हाँ जी, सही कहो हो आप। ये तो है ना, मैं पास के गांव में भट्टे पर काम करती थी और ये तो मौके पर मैंने देख लिया। अगर इनकी जान चली जाती, उसका जिम्मेवार कौन होता आज, पता है तेरे को? देख ले अमित, मैं तन्ने कहा करता ना बाबू, इसा कदे कोनी। अब एक दूसरे की गलती मत निकालो, अब भी सुधर जाओ। गलती कोनी निकालूं, मन्ने इस तै कही थी बाबू इसा गलत काम कदे कोनी करे। तो ये लो। बापू की इज्जत करोगे कि ना करो? ये लो, अब ये कागजात दे बाबू मन्ने, मैं तेरी इज्जत करूंगी बाबू, टाइम पे खाना दूंगी, चाय पानी। अब ये बताओ, ये जमीन चाहिए या आपको बाप चाहिए? ना, जमीन कोनी चाहिए हमने, आग लगा दो इसी जमीन के, हमने तुम्हारा बाप चाहिए। तो ये लो आपकी अमानत। और अंकल जी, हमें इजाजत देना, माफ करना, ये है ना एक नाटक करना पड़ा था आप लोगों को अक्ल लगाने के लिए। और एक माँ का काम है ना, अपने घर में रहना होता है, एक बेटी के घर पे एक माँ का काम नहीं होता बिल्कुल। माँ ए बेटी का घर उजाड़्या करे। नहीं तो बेटी, तू बुलाओगी ना, मैं जद भी नहीं आती, मैं तो छिक ली। अरे बेटी का माँ जब आया करे, जो कुहाड़ी पे मारी हो। और देखो, इनके तो समझ में आ गई, थारे समझ में आई कि ना आई, हमने कमेंट करके जरूर बताइए। एक छोटी सी सीख थी, जो बेटा बेटी अपने माँ बाप ने इतने दुखी रखे हैं कि अपने सासू ससुरा की तो कदर बढ़ा दे हैं, जो घर में अपने माँ बाप होवे हैं, उनकी कोई इज्जत नहीं होंदी। ये एक छोटी हमने सीख दी है। ना, हमने तो नाटक करया था, और को बूढ़ा दुख पड़ा, असलियत भी कर देगा। साची में भी कर देगा, सही कहा है। हाँ। तो म्हारी या छोटी टीम है, जाने अनजाने में कोई से कलाकार तै कोई भूल चूक, कोई डायलॉग इसा कहा गया हो कि किसी के दिल पर ठेस लगी हो, तो हम हाथ जोड़ कर माफी चाहेंगे। और इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। जय माता की।